हरि ओं मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतनो हरि ओं मंगलम भगवान शंभो मंगलम वृषभध्वजः मंगलम पार्वतीनाथ मंगलायतनो हरः ओं भद्रं कर्णेभिर्दशान्तिः भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिः व्यशेमदेवहितं जदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धसर्वाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः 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 ॐ लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात अवपुरस्तात् अवोत्तरात्तात अवदक्षिणात्तात अवचोर्ध्वात्तात सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्युतीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमिष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं वस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो गणादीन् पूर्वमुच्चार्य वर्णादीस्तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुष्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादः सन्धानं शगुंहिता सन्धिः शैषा गणेशविद्या गणकऋषि नचिद्गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तै बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाशसं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैषु पूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतिः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः एतदथर्वशीर्षंयोधीते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स सर्वत्र गुणमेधते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति
सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति सर्वत्राधीयानोपविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदमथर्वशीर्षमशिष्याय न देह्यं यो यदि मोहाद्याश्रति स पापीयान् भवति सहस्रावर्तनाद्यं यं काममधीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपतिमपि सिञ्चति स वाग्मी भवति चतुर्थ्या मनसंजपति स विद्यावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमुवाप्नोति यः साज्यसमिद्भिर्यजति स सर्वं लभते शरवं लभते अष्टौ ब्राह्मणान् सम्यग् ग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमासन्निधौ वा जप्त्वा सिद्धिमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते महाप्रत्यवायात् प्रमुच्यते सर्वविद्भवति स सर्वविद्भवति य एवं वेदान् इत्युपनिषत् सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधितमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः सुशान्तिर्सर्वारिष्टशान्तिर्भवतु हरिः ॐ सर्वारिष्टशान्तिर्भवतु हरिः ॐ ॐ शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा माद्यां जगद्व्यापिनीं बीडां पुस्तकधारिणीं अभयदां जाड्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संसेतां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां बुद्धिप्रदां शारदां बुद्धिप्रदां शारदाम् ॐ या कुन्देन्दुदुसारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणाभरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिताम् सा मां पातु सरस्वतीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां बुद्धिप्रदां शारदां निःशेषजाड्यां पहां निःशेषजाड्यां पहां ॐ मंगलं भगवान् विष्णु मंगलं गरुडध्वजः मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि मंगलं भगवान् शंभो मंगलं वृषभध्वजः मंगलं पार्वतीनाथ मंगलाय तनोहरः ॐ मंगलाय तनोहरः हरिः ॐ श्री गुरुभ्यो नमः हरिः ॐ ॐ अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरः शुचि ॐ पुण्डरीकाक्ष पुनादो पुण्डरीकाक्ष पुनादु पुनादु मां पुण्डरीकाक्षः तिराच्मनम् ओम केशवाय नमः केशव पुनातु ओम नारायणाय नमः नारायण पुनातु ओम माधवाय नमः माधव पुनातु हस्तो प्रक्षाल्य ऋषिकेशाय नमः ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु हरिः ओम।
ॐ तिराचमनम् ॐ केशवाय नमः केशवः पुनातु ॐ नारायणाय नमः नारायण पुनातु ॐ माधवाय नमः माधव पुनातु हस्तो प्रक्षाल्य ऋषिकेशाय नमः आसन शुद्धि ॐ पृथ्वी त्वया धृताल्लोका पृथ्वीति मन्त्रस्य मेरुपृष्ठ ऋषि सुतलं छन्दः कुर्मो देवता आसन पवित्रकरणे विनियोगः ॐ पृथ्वी द्वया धृताल्लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारय मां देवी पवित्रं कुरु च यासनं पवित्रे धारणम् ॐ पवित्रेस्तो वैष्णव्योषाविदुर्वः प्रशव उदपुन मिच्छदरेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः तस्यते पवित्रपते पवित्रपूतस्य यत्कामः पुनीतक्षकेयम् अथ शिखाबन्धनमुम्मानस्तोकेतनये मान आयुखिमानो गोखुमानो असवेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विकमन्तः सदमित्वा हवामहे स्वस्ति तिलकधारणम् ॐ सुचक्षा अहमक्षिभ्यां भूया सगुं सुवर्चा मुखेन सुसुत्कर्णाभ्यां भूया शम्मा अथ प्राणायाम्यहों प्रणवस्य ब्रह्मर्षिर्दैवी गायत्री सन्धा परमात्मा देवता प्राणायामे विनियोगः ॐ भुः ॐ आपोज्योतिरसोऽमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरोम् अथ हस्ते अक्षतपुष्पाणि गृहीत्वा शान्तिपाठं पठेयुः हरिः ॐ ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धसर्वाः स्वस्ति नः पूषा वृषभवेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु बृहदसवा मरुतः प्रश्निमातरः शुभं जावानो विदधे गुजगमयः अग्निर्जवा मनवः सूरजगच्छसो विषवे नो देवा अवशागमन्निहा वदरं कर्णैभिः शृणुया मदेवा वदरं पश्येम चाविर्जतराः स्थिरैरङ्गै तुष्टुवाग्गुं सस्तनो वरव्याशे महि देवहितं जदायुः शतमिन्नु शरदो अन्ति देवा जतरा न शकराज्यरशन्तनूनाम् उदरासो जतरपितरो भवन्ति मानो मध्या रीरिखतायुर्गन्त्योः आदितृतीयौरदितिरन्धरिक्षमदितिर् माता स पिता स पुत्रः विषवे दिवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जानितवम् द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोखदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्पृथिवी देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः श्यामा शान्तिरेधि जतो जतः शमीहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः विश्वा निदेव शवितुर्धुरितानि पराशुभ जतभद्रान् तन्नाशुं शान्तिर्शान्तिर्सुशान्तिर्सर्वारिष्टशान्तिर्भवतु स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः लक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः सजीपुरन्दराभ्यां नमः मातृपितृचरणकमलेभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः इति नमस्कृत्य सुमुखश्चैकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लम्बोदरस्य विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादिशैतानि नामानि यः पठेच्छृणुयादपि पूजारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते
शुक्लाम्बरधनं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अभिप्सिद्ध्यार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरत्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते। सर्वदा सर्वकारेषु नास्ति तेषां मङ्गलम् येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलाय तनोहरि तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतेतिं युगस्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया येषां देवरश्यामो हृदयस्थो जनार्दन। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतुर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम। अनन्याः चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तं जं नित्यं वज्रामि शरणं हरिम्। सर्वेष्वारम्भकारेषु त्रयस्त्रिभुवनेश्वरा देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दन। विश्वेशं माधवं तुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गंगा भवानीमरकर्णिकां। वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकारेषु सर्वदा। विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वर सरस्वती प्रणं जादौ सर्वकार्यार्थसिद्धये। त्रिवेणीं माधवं सोमं भरद्वाजं च वासुकीं वन्दे अक्षयवटं शेषं प्रयागं तीर्थनायकं। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। नमो ब्राह्मण्यदेवाय गो ब्राह्मण्यहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः। देवी सुरेश्वरी भगवती गंगे त्रिभुवन तारण तरल तरंगे शंकर मौलि विहारिणे विमले मम मतिरास्तां स्तव पद कमले। श्री गंगा दिव्यै नमः श्री जमुना दिव्यै नमः श्री सरस्वती दिव्यै नमः त्रिवेणी संगमाय नमः। अथ संकल्पः हस्ते पुष्पाणि अक्षतपुष्पाणि द्रव्यं च मादाय संकल्पं वाक्यानि स्मरेयुः कुत्रास्ति द्रव्यम्। क्या हुआ सुनिए हम आ रहे हैं अभी। हरि ओम श्री विष्णवे नमः ओम श्री विष्णवे नमः ओम श्री विष्णवे नमः ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः। ओम गंगा भागीरथी गोदावरी क्षिप्रा यमुना सरस्वती नर्मदा त्राप्ति चंद्रभागा कावेरी पेष्णी कृष्णा विंध्या भीमरथी तुंगभद्रा ताम्रपर्णी विशालाक्षी चरणति वेत्रवती कौशिकी गंडकी विश्वामित्री सरयू करदोया ब्रह्मानंदा महित्यनेक पुण्य नदी विराजते। दंडक विंध्यक चंपक बदरिक महिलांग वहक्षुक नैमिक कदलिक देवदार वाक्यत सारण्यते भारतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे आर्यावर्त देशांतर्गते स्थाने शुभ शोभेन मुहूर्ते प्रभाति षष्टि संवत्सराणां मध्ये कालयुक्तनामधेय संवत्सरे दक्षिणायने रवो हेमन्त ऋतौ मासानां मासोत्तमे मासे माघमासे शुभे कृष्णपक्षे अद्य सप्तम्यां तदपरान्तेष्टम्यां महासुप्णतिथौ शनिवासरान्वितायां शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे शुभराशे चंद्रे शुभराशे सूर्ये शुभराशे स्त्री भगवद्देवगुरु शेषेषु ग्रहेषु यथा यथा राशि स्थान स्थितेषु सत्सु एवं ग्रह गुणगण विशेषण विशिष्टायां बेलायां महासुपुनितो आत्मानावरण विशक्ति पूर्ण जागृत द्वारा अजय कुमार शर्मा हम श्रुति पुराण फल प्राप्त्यर्थम कायिक वाचिक मानसिक सांसारिक त्रिपितापोपशमनार्थम मम मनो अभिलषित कामना सिद्ध्यर्थम श्री भगवते श्याम सदाशिव चरणारविंद कृपा प्राप्त हेतु कामनायाः संकल्पम अहम करिष्यामि। ओम मा जज्जाग्रतो दूरमुदैति खांगोदरे गंतर्मे मनः शिवसंकल्पमस्तु। ओम मा जज्जाग्रतो दूरमुदैति दैवं तदुसुप्तस्य तथैवैति दूरंगमञ्ज्योतिकान् ज्योतिरेकन्तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। संकल्पसिद्धिरस्तु शुभं भवति शुभानि सम्भवन्तु सत्याः सन्तु यजमानस्य कामः। ओम जगदम्बार्पणमस्तु। ओम भगवते साम्ब सदा शिवार्पणमस्तु। हरि ओम पृथ्वी देव्या ध्यानम। हरि ओम श्योना पृथ्विनो भवानिक्षरा निवेशनी जच्छानः सर्मस प्रधाः पृथ्व्यै नमः आधारशक्त्यै नमः भूम्यै नमः। गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि।
पुनक्षतपुष्पाणिमादाय ओमाधारभूता जगतस्त्वमेका महीस्वरूपेण यत स्थितांसि अपां स्वरूपस्थितया त्वयैतत् दाप्यायते कृष्णमलङ्गवीर्ये आधारशक्ते नमः भूम्यै नमः गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि दीपदेवता पूजनम् हरिः ओं मा चन्द्रमा मनसोज्जात् चक्षुः सूर्यौ अजायत श्रोत्राद् वायुष्य प्राणस्य मुखात् न गिरजायत दीपस्तदेवताभ्यो नमः कर्मसाक्षिणे नमः धर्मराजाय नमः ध्यानं समर्पयामि शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं सुखसम्पद मम बुद्धि प्रकाशाय पूजा दीप नमोस्तुते कर्मसाक्षिणे नमः धर्मराजाय नमः ध्यानं समर्पयामि ध्यानार्थे अक्षतपुष्पाणि समर्पयामि पुनः अक्षतपुष्पाणि मादाय गणपति गौरी ध्यानं हरिः ओं मा गणानान्त्वा गणपति गुंहवामहि प्रियाणान्त्वा प्रियपति गुंहवामहि निधीनान्त्वा निधिपति गुंहवामहि बसो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधाम्ना अम्बे अम्बिकें बालिके नमानयति कश्चन सशतिस्वकः सुभद्रिकां काम्बीलवासिनीं मां गणेशाय नमः ओं श्रीश्चते लक्ष्मीश्च पत्न्यावहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनो व्याप्तं मायषडन्निखाड मुम्बैखाड सर्वलोकम् इखाड महालक्ष्मै नमः मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये ओं ध्यायेद्दाजानुबाहुं धृतधरधनुसम्बद्धपदमासनस्थं पीतं वाशोवशानं नवकमलदलस्फुरतिनेत्रप्रसन्नं वामाङ्कारुणसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभां नानालङ्कारदिब्धं दधतमुर्जटामण्डलं रामचन्द्रं श्रीसत्यनारायणदेवताः चरणारविन्द्याय ध्यानं समर्पयामि ओं बालां विद्यां तु गायत्रीं लोहितां चतुराननं रक्तां वरदयोपेतामक्षसूत्रकरं तथा कमण्डलुधरां देवी हंसवाहिनी संसितां ब्रह्माणि ब्रह्मदैवत्यं ब्रह्मलोकनिवासिनी मन्त्रेणाय वाहे देवी मायान्ति सूर्यमण्डलात् ओं श्री भगवते साम्ब गायत्री दिव्यै नमः ध्यानं समर्पयामि सर्वे प्रकोष्ठादन्तर्गतेन सर्वे देवी देवताभ्यो नमः ध्यानं समर्पयामि ध्यानार्थे अक्षत पुष्पाणि समर्पयामि पुनः अक्षत पुष्पाणि मादाय ओं नंदीश्वर ध्यानं हरिः ओं मा आशुषानुबृखभो न भीमो घनाघनः क्षोभणश्चरिखडीनां मा शङ्क्रन्दनो निमिखैकवीरः शतपुंसेना अजयस्ताकमिन्द्रः ओं नंदीश्वराय नमः ध्यानं समर्पयामि ध्यानार्थे अक्षत पुष्पाणि समर्पयामि अस्कन्ददेवतों जतक्रन्दः प्रथमं जायमानोदयं समुद्रादुतबापुरीघातसेन पक्षा हिरणश्च बहु उपतस्तुं महिजातन्ते अर्वन्ना ओं अस्कन्दाय नमः ध्यानं समर्पयामि ओं नमोऽस्तु सर्पेभ्यो जयगे च प्रथमे मनोजन्तरिक्षे जयदिविदेभ्यः सर्पेभ्यो नमः नागाय नमः नागराजाय नमः भद्रं कर्णैभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमा छभिर्जजतराः स्थिरैरङ्गैतुष्टुभाग्गं सस्तनो भर्वशे महिदे वहितं जदायुः ओं वीरभद्राय नमः ध्यानं समर्पयामि ध्यानार्थे अक्षत पुष्पाणि समर्पयामि हरिः ओं मा कुविदङ्गयमन्तो यवं चिद्यथाद्यात्यनुपूर्वं वियूय इहैखाकुडीह भोजनानि जे वरिको नम उक्तिं जजन्ति कुबेराय नमः ध्यानं समर्पयामि ध्यानार्थे अक्षत पुष्पाणि समर्पयामि ओं अशविस्वाहा वशविस्वाहा विभूये स्वाहा विवसते स्वाहा गणात्रे स्वाहा गणपतये स्वाहा विभूये स्वाहा अधिपतये स्वाहा सुखाय स्वाहा शुगुं सर्पाय स्वाहा चंद्राय स्वाहा ज्योत्स्ये स्वाहा मुचाय स्वाहा दिवांपतये स्वाहा कीर्तिमुखाय नमः ध्यानं समर्पयामि ध्यानार्थे अक्षत पुष्पाणि समर्पयामि असंख्यात रुद्रमंडल देवता ध्यानं हरिः ओं मा असंख्याता सहस्राणि जय रुद्रादि भूम्यां मां तेखा गुंसात्रयोजनी धनवानि तन्वसि अतपर्वती दिव्यैः चरणारविन्द्यानं हरिः ओं मा मुखे ते ताम्बूलं नयनयुगले काजलकलां ललाटे काश्मीरं विलसति गले मौक्तिकलता स्फुरद् काची साचे पृथुकटितटे हाटकमयीं भजामि स्वां गौरीं नगपति किशोरे मविरताम् ओं गौर्यै नमः ध्यानं समर्पयामि ध्यानार्थे अक्षत पुष्पाणि समर्पयामि भगवते शाम्ब सदा शिवाय नमः प्रार्थनां ध्यानम्
दक्षाकस्त्वं गजपतिमुखं प्रामिशन् दक्षदोष्णा भामोरुस्तां नगपतिं तनयां कीग्रहं चापरेण इष्टाभीतिपरकरयुगे धारयन्निन्दुकान्तिम् अव्यात्स्मान् त्रिभुवन्नतो नीलकण्ठस्त्रिनेत्रः ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परस्मृगवराभेति हस्तप्रसन्नं वामाङ्कारुणसीतामुखकमलमिलल्लोचनं दीर्घाभां नानालङ्कारदीप्तं दधतमुरजटा ॐ क्षम्यतां ध्यायेद्दाजं हरिः ओम् ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परस्मृगपराभीति हस्तप्रसन्नं पदमासीनं समन्तादिस्तुतमर्गणैर्व्याघकृतिं वशानं विश्वादिं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं ओं पाद्योः पाद्यं समर्पयामि हस्त्योर्घं समर्पयामि मुखे याचमनीयं समर्पयामि सर्वाङ्गे स्नानीयं जलं समर्पयामि ओं देवशतवाशविदुः प्रश्वेष्णोर्बाहुभ्यां पूषणो हस्ताभ्यां मां पाद्यर्घाचमनीयं जलं समर्पयामि शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि भगवती शाम्ब सदा शिवाय नमः सोमेश्वराय नमः सोमेश्वराय नमः सोमेश्वराय नमः हरि ओम हरि ओम ओम श्री सत्यनारायण देवता चरणारविंध्याय ध्यानं समर्पयामि हरि ओम ओम शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिबालस्याश्विनः सेदः सेदाक्षोरुडसे रुद्राय पशुपतये कर्णा जामा अपलिप्ता रौद्रा नभूरूपाः पारजन्याः भगवते शाम्ब सदा शिवाय नमः शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि शुद्धोदकजलस्नानान्ते पयस्नानम् ओं पयः पृथिव्यां पय ओखधीकुपयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशः सन्तु मह्यं कामधेनुषमद्भूतं सर्वेषां जीवनं परं पावनं यज्ञहेतुश्च पयस्नानार्थं प्रतिगृह्यतां पयस्नानं समर्पयामि तदुपरान्ते शुद्धोदकजलस्नानं नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्ध्याय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय ओं पयस्नानं समर्पयामि पयस्नानान्ते शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि दध्यस्नानं ओं हरिः ओं दधिग्रावणो अकारिखं जिष्णोर्षभाजिनः सुरभिनो मुखाकरत्प्रण आयुगुङ्कितारिकत दधिस्नानं समर्पयामि भगवती शाम्ब सदा शिवाय नमः श्री सत्यनारायण देवता चरणारविन्द दधिस्नानं समर्पयामि शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि ओं शुद्धबालः सर्वशुद्धबालो ओं गंगे च यमुने चैव दूधैघे गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु घृतस्नानम् ओं घृतं घृतपावानः पिबत वशां वशां पावानः पिबतान्तरिक्षः विरसि स्वाहा दिश प्रदिश आदिश उद्दिश्य दिग्भ्यः स्वाहा घृतस्नानं समर्पयामि तद्दूधैः घृतस्नानं समर्पयामि घृतस्नानान्ते शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि भगवते श्रीशाम्ब सदा शिवाय नमः सोमेश्वराय नमः मंदाकिनी सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प पशुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय दूध घी मध हरि ओम भैया
ॐ मधुबाधारिताय ते मधु